जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर ब्लॉग वीडियो मा, मोर यूट्यूब चैनल मा। संगवारी हो, आज मैं ब्लॉग ला शुरुआत करत हूँ अभी मोर सब्सक्राइबर मन के जाए के बाद, लेकिन शूट करे हूँ। और संगवारी हो, आज हरे संडे, और संडे मा तई अभी गइस हे का? कैसे लगे तो ये तो आज तो का का गोठियाथे बता तो। कुछ नहीं गोठिया। कुछ नहीं गोठिया? का दाई इसे कुछ नहीं? हाँ, का दाई बैठे ऐसे कैसे? हाँ। और ये करे हम कैसे, का का कर मम्मी का। वीडियो बनाए के आए नहीं थे? हाँ, इसे कैसे? हाँ। हाँ। ता अच्छा लगे का? हाँ। वो बहुत दूर लागिस हे। फिर ना ले ऊपर ओती आगिस हे। हाँ। आरिस ना हमारे जहाँ का तो मस्त लगी था, आरिस तो हमारे। मैं मिलाना चाहता हूँ, मोर सब्सक्राइबर मन आए हैं मोर से मिले बा, तो आप मन बने रहो वीडियो में और दिखात हूँ कौन कौन आए हैं तेला। आ जाना। ये देखो, मोर सब्सक्राइबर आए हैं, कहाँ से आए छी बता? हाँ? सिरुनारायण से। सिरुनारायण और आगे? सिरुनारायण से आगे 15 किलोमीटर देवराहा हमार गाँव हरे। कैसे लगिस तो मोर वीडियो तोला? बहुत ही अच्छा लगिस हे मोला, बहुत ही अच्छा लगथे साक्षी के वीडियो देखथों तो, बहुत ही प्यारा प्यारा रील्स बनाथे। मैं बहुत ही ज्यादा मतलब प्रभावित हुए हैं उनके वीडियो से, तो एकर से मिले आए हूँ। और प्रॉपर मोर से मिले ही आए हैं कि कहीं और जात रहे थी, तो बता रहे हैं। प्रॉपर तोर से मिले ही आए हूँ। मोर बहुत दिन की इच्छा होत रहिस कि तोर से मिलूं करके, और मोला बहुत ज्यादा खुशी होथे तोर से मिले हूँ। तो जैसे मैं सोचे रहे वैसे ही हंसते हैं। Thank you, मोला अच्छा लगिस हे। संगवारी हो, मोला ऐसा ही लगिस कि है मोर सब्सक्राइबर हरे करके, है मोला दीदी जी से लगिस हे, काबर कि पहली बार मतलब ना मिले तो मोर से बहुत झन मन आत रहिस हे अउ आवे शाम के, लेकिन मैं कोई कोई के वीडियो शूट नहीं करत रहे हाँ, लेकिन दीदी की पहली बार वीडियो शूट करत हाँ। और संगवारी हो, एकर भी ना चैनल है, दीदी की चैनल है लक्ष्मी सीजी ब्लॉग करके, तो आप मन जाके वहाँ चेकआउट करहू और जाके चैनल ला सब्सक्राइब करहू और दीदी ला भी सपोर्ट करहू। और साथ में ए दीदी आहे, ओकर मिस्टर भी आहे, ओकर बेबी भी आहे और सोए अभी। तो चलो बने रहो वीडियो में, मिलथन आप मन थोड़ा देर बाद। और कुछ कह सकत हस? सच कहूँ ना संगवारी हो, साक्षी है ना, मोला बिल्कुल मोर बहनी की तरह लगथे, एकदम सेम। तो मोला बहुत ही अच्छा लगथे साक्षी है। बहुत बहुत धन्यवाद। बहुत खुशी होथे। हाँ, हाँ। ये अंदाजा बता दे ऐसे। हाँ, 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 हाँ। थोड़ा बता दे। हाँ। यूट्यूब में जो काम करथे और सक्सेस नहीं मिले और फिर वीडियो बनाना छोड़ देथे। ठीक है। अभी ना संगवारी हो, मोर सब्सक्राइबर दीदी ला लाए हमें घुमाए ला अपन छत में। तो संगवारी हो, सच में बहुत ही प्यारा लगथे। आसपास के व्यू है तो अच्छा है, लेकिन हमन के गांव के रोड के बारे में बता सकत हस, कछु आए हस तो कैसे लगिस? रोड तो ठीक नहीं है संगवारी हो, लेकिन इधर के व्यू नजारा बहुत ही प्यारा है सच में। हाँ, रोड बहुत खतरनाक है, बाकी सब कुछ ठीक है। मौसम मोर हिसाब से हमन के घर कती हवा भी ना इतना ज्यादा एकदम ना धूप नहीं करे संगवारी हो, लेकिन ना ऊपर के टेम्परेचर हरे, कहना चाहिए ये वाला धूप में आदमी मन करिया हो जाथे। हम मन हो जाबो तो ऐसा लागत है भाई। बाद में आप मन ला, अभी तो नीचे जाबो, बहुत टाइम से आ रहे हैं, अब जात हवन, ठीक बा? लेकिन आप मन के मया दुलार रही तो जरूर सक्सेस होही संगवारी हो तो वीडियो। चला आ नीचे। हाँ, तुमन की बाइक कहाँ है? ता हमारे घर के बाइक कहाँ है? अच्छा, दोनों वो बाइक ही जगह है ना? अति धूपे दीदी, आ नीचे आ। भेजे में डाल देबे। अबे मन जात हे संगवारी हो, मेरे बाबू। एकर लेकिन नाम बहुत प्यारा लगिस, लेकिन अभी है ना सूतत हे, बहुत टाइम से सूतत हे, थोड़ा सा जागिस हे बस। ओ मेरे बैठबे, ओ मेरा काबर बताए दे, बहुत खतरनाक हे भाई। हमन के गांव के रोड हा, सब कुछ मजा आइसो है, लेकिन गांव के रोड मजा नहीं आइसो है ना। हाँ, आओ, हाँ, ठीक है। दादा रे, कति ए साइड नहीं जा, ए साइड। हाँ, तो तू एती ला है कि एती ला है? हाँ, एती ला है। ए, यहीं पास से जा, एती मजा कीचड़ हवे, देख के ना। आओ, हाँ, ठीक, बाय। ओ, साड़ी ला ऐसे रख ले, नहीं तो गंदा हो जाही। मैं देख के आऊँ का घर में? एती देख, एती, एती। संगवारी हो, आरिस हे मोर सब्सक्राइबर दीदी मन हा, है ना, बहुत टाइम से रुकिस, अच्छा लगिस मोला। अउ मैं हा मतलब बोले भी हा कि खाना वाना खा के जाहूँ करके, लेकिन अभी ना टाइम होत रहिस, मतलब बारिश होत रहिस, लगभग 3-4 घंटा हमन व्यतीत करे हैं। अभी मैं बनावत हूँ दाल, है ना। अउ संगवारी हो, एकर साथ साथ एक अउ खुशी है, आप मन ला सेलिब्रेट करना रहिस मोला। हमर घर आने वाला है मोर अम्मा और पापा। आवाज थोड़ा दबे दबे लगत हे, काबर कि बहुत टाइम से बात बात करत रहे, है ना। अम्मा पापा मन कुछ 1-2 घंटा बाद आ जाही, काबर कि फोन करिस आ जाही कहिके। तो अभी आने वाला है हमन हा, तो बने रहा आप मन हा वीडियो में। अरे हो मोर सब्सक्राइबर मन ना, मोर बर आलू चिप्स वाला आज हे, चल चल। जस्ट ओमन गइस संगवारी, ओमन आधा रास्ता में गइस, मोर हिसाब से पानी गिरे स्टार्ट हो गए हे। अउ मैं खात हूँ, अरे देखो, अउ लाए हे मिक्सचर, मिक्सचर, चिप्स, कुरकुरे वगैरह लाइस हे मोर लिए। मोला अच्छा लगिस खाना सब। अउ पानी गिरा संगवारी, मोला अंदर सोचत हूँ कि मोला रुक लेना इसके के, काबर कि ना छोटे से बच्चा रखे ना, तो दिक्कत होथे ना, समझ सकत हो, है ना, बारिश में मन भीगी मत कहत हूँ मैं। तो अम्मा मन आने वाला है संगवारी हो, आए दाल अउ भिंडी कटा गे हेवय। दाल भिंडी भुंजिया बनाहूँ मैं ह। अउ अभी तो फिलहाल मैं ह सब ला जतन लेथंव, काबर कि मैं फैलाए हंव रायता एक कन अभी, है ना। बहुत टाइम से संगवारी हो काम वाम नहीं कर रहे हैं, काबर कि बिचारी मन मोर से इतना दूर से आ रहिस हे सिरनारायण से, ओ प्लाट से, तो मोला बहुत अच्छा लगिस ओमन आइस त। मोर उम्मीद है आप मन ला भी अच्छा लगिस होही, तो मैं चाहत हूँ कि आप मन दीदी के चैनल ला सब्सक्राइब कर दो, है ना। अउ मैं खाना खात खात ओमन कहें गो खाना वाना बना के थक जाओ कहिके, लेकिन ओमन ला लेट हो जाती है संगवारी, तेकर वजह से मन चल दी। हाँ, लगभग सुबह से लेके अभी खाना नहीं खाया। अरे मोर संगवारी मन ला रिहिस हेवय, मतलब मोर सब्सक्राइबर मन हा। अभी मैं लाए हे जीरा पापड़ और का है पंकज नमकीन, तीन चार पैकेट रिहिस हे। और उमन खाइस हे, महू खाए हंव, लेकिन बहुत भूख लगत हे, मोर पेट में चूहा कूदत रहिस हे। लेकिन संगवारी हो, ऐसे भी तो है ना, कुछ तो आप मन से मिले आए हो, आप मन जाके खाना बनाओ, ये भी चीज़ अच्छा नहीं है, है ना। तो मैं खाना वाना नहीं बना रहे हैं, अभी स्टार्ट करे बनाना 2-2:30 बजे कर। तो लगभग अभी अम्मा मन आने वाला भी हेवय, तो उतना हेडेक नहीं हेवय, लेकिन चलो मैं खा लेता हूँ, काबर कि मोला बहुत जोर से भूख लगत हे। तो अभी तो मोर सामने में यही दिखत हे, तो यही ला खा लेता हूँ, एकर बाद खाहूँ खाना पीना ला। बस पटिया गे संगवारी, एके बड़का बोझा लेके आइस हवय। पंटी ले गई। एती सुते हे। आगे, एदे, बड़े जनी बोरा बिस्तर ला लेके आए बर मोटल जी सुत गे हे पलंग मा। पापा अभी आत हेवय, बंटी लेके आइस हे अम्मा ला। एत्ते बड़का बोझा लेके आए हे। मरे हम संगवारी हो, बहुत समय बाद देखो अम्मा मन पूरा सामान ला ना, फिर भी कर दे। ममला भरी सब्जी, भिंडी के भुंजिया, अउ खाते छाए ला दिन भर के आज टेस्टी लगत ना। अउ दुनों कोई आते साथ मन कोलाबारी में चल दे हे, मोर पता है ना, मैं जानत रहे, मन आही तो कोलाबारी में देखूं, ठीक है, है ना। अम्मा अउ पापा दुनों कोई आगे। हाँ, कपड़ा चेंज कर डालिस, कपड़ा चेंज कर डालिस संगवारी हो। हव, बने सुंदर सुंदर दिखत हे एकदम। इसमा नहीं रहने तो सेतरा रथे, सेव। सेव, केला लाहे संगवारी हो, अम्मा आते साथ कपड़ा चेंज कर डालिस। अउ तू भात सा खा ला हा, मैं जात हूँ अभी घूमे, ठीक? तो सब सामान मैं कहा ना, काबर कि संझा हो जाही तो ब्राइटनेस नहीं रहत, अच्छा नहीं आए ना क्वालिटी हा। मैं आत हूँ जल्दी रागनी लेके, रागनी भी आज संडे घर में हुई ना, वीडियो बनाए जाने वाला रहे शॉर्ट वीडियो, लेकिन मोर महतारी हे रे, मोर संगवारी मन घर में हे अभी, सेब केला दे के आ जाना, तेकर बाद जाहूँ। हाँ ना, अम्मा मन आइस हे त अभी जात हूँ मैं, हाँ, संगवारी ला देहे ला, तेकर बाद जानत हो मोर संगवारी ला, है ना, पूजा ला, उनकरे घर जात हूँ दे के यहाँ, तेकर बाद बने रहो आप मन वीडियो में, लेके आज बात बताते। ये देखो, कहूँ भी हो उनके घर में। हाँ, संगवारी हो, है ना, अभी जाहूँ मैं, रील्स बनाए जात ना, लाइट घट जाही ना, नहीं, अभी बाद में आग दे, हाँ, अभी मैं रील्स बनाए जात हूँ, काबर की ब्राइटनेस कम हो जाथे, ठीक। त संगवारी हो, अभी ना चलत हूँ मैं रागनी मन घर, रागनी लेके जाना है मोला रील्स बनाए बर। आज संडे है ना, तो फिर संडे के मजा ले लेता, ठीक, बने रहो वीडियो में। संगवारी हो, फाइनली मैं आ गए हूँ घर। और आज की वीडियो तो यहीं तक रखथन। संगवारी हो, मैंने एक मस्त वाला ब्लाउज बनाए है, देखो मस्त दिखत हे ब्लाउज पहने के बाद ना एक तरफा मेरा पूरा दिखा रहे एक तो कैमरा हाथ में। तो संगवारी हो, ब्लाउज ला तो कल के बना रहे हैं, मतलब दिखा नहीं रहे हैं। तो वीडियो ला यहीं तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस तो लाइक सब्सक्राइब शेयर करो। अम्मा पापा मन आ गए हैं, लेकिन अभी उन थके हारे सुत सुराए है खाना वाना खा के। तो मिलबो आप मन नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।